आप मन अक्सर सुने हो कि लड़की मन के साथ में दुष्कर्म होथे, रेप होथे, लेकिन का लड़का मन के साथ, पुरुष मन के साथ भी होथे का? एक अइसने मामला आए हावे हे पाकिस्तान। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री, पूर्व क्रिकेटर इमरान खान ए समय रावलपिंडी के अदियाला जेल में सजा काटत हावे हे। 2023 से वो जेल में हावे, लेकिन जेल में ओकर साथ में रेप होए हावे हे। इमरान खान के साथ में ओकहा जेल में रहि के ओकर साथ में यौन शोषण होए हे, ओकर साथ में रेप होए हे, अइसे करके खबर आए। अब खबर पूरा तरीका से आग के तरह पूरा दुनिया में फैल गे हावे। अउ ई खबर के चर्चा हावे कि पूर्व क्रिकेटर, पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के साथ में भला अइसे कइसे हो गे, अइसे करके एक रिपोर्ट, मेडिकल रिपोर्ट वायरल होवत हावे हे और मीडिया में खूब चलत हावे ये रिपोर्ट हा, जेमे पुष्टि करे गे हावे हे कि एमे इमरान खान के साथ में अदियाला जेल म रेप होए हावे हे, यौन शोषण करे गे हावे और उहाँ के जो पाकिस्तानी सेना के मेजर हावे, उही ह ओकर साथ में यौन शोषण करे हे, दुष्कर्म करे हे, अइसे करके अभी के चर्चा हावे। बहुत झन मन ह खबर ल चलात हे, लेकिन ओकर पुष्टि नहीं करत हे, का सही हे, का गलत हे। लेकिन अगर ये सही बात हरे, त पाकिस्तान के दिन बादर थोड़ा अलग ही चलत हावे। ऊपर से पाकिस्तान आतंकवाद मन ला पाल पोस के बड़े करत हावे, लेकिन जे नेता उनकर हावे, प्रधानमंत्री जैसे पद में, गरिमामय पद में रहिस हावे, वो जेल में हावे, लेकिन ओकर साथ में भी बलात्कार होवत हावे, वो भी पुरुष के साथ में। बड़ा चिंता के विषय हे संगवारी हो। आप मन के विचार का हे मामला में, तेला बताहू।